ਨਨ ਲੇਲੇ ਰੱਬ ਦਾ ਨਾਮ ਕਰ ਲਈ ਅਰਦਾਸ ਤੇ ਤੁਰਪੇ ਦਿੱਲੀ ਵੱਲ ਨੂੰ ਹੋ ਗਏ ਸਿੱਧੇ ਅੱਜ ਹੋਣਗੇ ਹਰਿਆਣਾ ਪੁਲਿਸ ਦੇ ਨਾਲ ਸਿੱਧੇ ਟੱਕਰੇ ਦੱਸਦੀ ਕਿ ਅੱਜ 6 ਦਸੰਬਰ ਉਹੀ ਦਿਨ ਜਿਸ ਦਾ ਬੜੀ ਬੇਸਬਰੀ ਦੇ ਨਾਲ ਇੰਤਜ਼ਾਰ ਸੀ ਕਿ ਕਿਸਾਨ ਜਿਹੜੇ 13 ਫਰਵਰੀ ਤੋਂ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਖਨੋਰੀ ਬਾਰਡਰ ਬੈਠੇ ਨੇ ਤਾਂ ਅੱਜ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਤੋਂ ਕਿਸਾਨ ਜਥਿਆਂ ਦੇ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਦਿੱਲੀ ਕੂਚ ਕਰਨਗੇ ਤਾਂ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਵੇਰੇ ਤੜਕੇ 6 ਵਜੇ अरदस की अरदस तो मीटिंग हुई हूँ मीटिंग तो बाद किसान जोड़े त्यार तैयार हो चुके ने दिल्ली वालों मूह सीधे कर ले पर दूजे पास सख्ती नजर आ रही होगी तस्वीर मैं सरवण सिंह पंधेर किसान मजदूर मोर्चा और एस के एम एन पी की ओर से बोल रहा हूँ जो आज हमें ज्ञाप हुआ डी सी अंबाला ने जो भ्रम की स्थिति पूरे देश के सामने रखी है कि दसियों हज़ार पंद्रह हजार वो जो बोल रहे हैं कि यहाँ शंभू पर किसान इकट्ठे होंगे और दिल्ली की ओर बढ़ेंगे ऐसा हमारा बिल्कुल भी नहीं है हमने पूरा देश दुनिया के समक्ष ये ऐलान करके रखा है कि हम जत्थों में जाएंगे और ये भी तय हो गया कि 101 आदमी जाएंगे, उसकी लिस्ट भी मीडिया को मुहैया करवा दी गई इसमें कोई भी दुचित्ती नहीं है और पीसफुली जाएंगे पहले उच्चतम न्यायालय में न्या सर्वोच्च न्यायालय में जितने भाजपा के लीडर बोलते रहे और प्रशासन भी बोलता रहा आप ट्रैक्टर ट्रॉली ना खड़े ट्रैक्टर ट्रॉली मॉडिफाई हो या इनका ट्रॉलियों में थे आ रहे आप पैदल चले आए और आप पैदल जाने पर भी पाबंदी लग रहे हैं सबसे बड़ा असत्य जो डी सी अम्बाला के ऊपर कार्रवाई होनी चाहिए उन्होंने कहा भी ये लोगों को बोले भी हथियार लेके आए मुकाबला करेंगे भाई हम तो बोल रहे हैं हमारे पास कुछ भी नहीं होगा झंडा होगा और जरूरी वस्तुएं होगी तो ये भी झूठ बोला जा रहा है पूरे देश दुनिया में भी ऐसा किसान करने जा रहे हैं इससे बड़ा झूठ ये बोला भी इनका खाप पचहते विरोध करती पूरी दुनिया की अखबारों में आ गया पी खापों ने दिल्ली कूच का समर्थन किया और यह भी कहा अभी कोई इस तरह का अनपीसीफुल घटना नहीं होनी चाहिए और जो हम दिल्ली की ओर कूच कर रहे थे पूरे व्यापारियों ने हमारा स्वागत किया आम लोगों ने ट्रांसपोर्टरों ने सुक्का सह लिया पी ये अब आगे बढ़ेंगे तो बॉर्डर खुलेगा फिर व्यापारी आम जनता ट्रांसपोर्ट पॉलिसी तो है तो क्योंकि केंद्र अथवा हरियाणा की सरकार ये बॉर्डर नहीं खुलने दे रही है तो इसमें सरकार की बदनीति है ये मंजूरी लेने के नाम पर दूसरी बातें करने के नाम पर ये केवल और केवल हमें किसी भी रूप में पैदल जाएं, दो जाएं, पचास जाएं, सौ जाएं ये दिल्ली जाने नहीं देना चाहते ये पूरा देश दुनिया जानता है और अकेला डीसी का नहीं है ये बयान ये गृह मंत्रालय का बयान है जो डीसी के थ्रू आया है जो उन्हें दिल्ली सरकार ने बोला उन्होंने बयान दिया इससे पूरे देश के किसान मजदूर को भ्रमित नहीं होना चाहिए हमारा कार्यक्रम कल भी पीसफुली था और इसके बाद भी पीसफुली रहेगा भी कि किस तरीके पुलिस सख्त है ਪੌਲਸ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਤਹਈਆ ਕੀਤਾ ਕਿ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਹਰਿਆਣਾ ਦੇ ਵਿੱਚ ਐਂਟਰੀ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇਗੀ ਅੰਬਾਲਾ ਦੇ ਵਿੱਚ 163 144 ਧਾਰਾ ਲਗਾ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਤੇ ਪਰ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਬੈਰੀਗੇਟ ਜਿਹੜੇ ਲੱਗੇ ਹੋਏ ਸੀ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵੀ ਜਿਹੜੇ ਜਾਲ ਲਗਾ ਦਿੱਤੇ ਕਿ ਹੁਣ ਪੈਦਲ ਵੀ ਕੋਈ ਨਾ ਜਾ ਸਕੇ ਪਰਿੰਦਾ ਵੀ ਪਰਨਾ ਮਾਰ ਸਕੇ ਤਾਂ ਹੁਣ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਲਈ ਇਹ ਚੁਣੌਤੀ ਵਾਲਾ ਦਿਨ ਅੱਜ ਫੇਰ ਤੋਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਲਈ ਇਹ ਵੱਡੀ ਚੁਣੌਤੀ ਆ ਆਖਰ ਕਿਸਾਨ ਦਿੱਲੀ ਜਾਣ ਦੇ ਵਿੱਚ ਸਫਲ ਹੋਣਗੇ ਜਾਂ ਫਿਰ یوں ਕਹਿ ਲਈਏ ਕਿ ਜਿਹੜਾ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਦੇ ਉੱਤੇ ਸਖਤ ਪਹਿਰਾ ਦਿੱਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਪੁਲਿਸ ਦੇ ਵੱਲੋਂ ਉਹ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਵਾਲਾ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਜਿਹੜਾ ਆ ਕਿਸਾਨ ਕ੍ਰੋਸ ਕਰ ਪਾਣਗੇ ਜਾਂ ਨਹੀਂ ਇਹ ਦੇਖਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਰਹੇਗੀ ਅੱਧੀ ਰਾਤ ਨੂੰ ਹੀ ਜਿਹੜਾ ਸਰਬਨ ਸਿੰਘ ਭੰਦੇੜ ਦੇ ਵੱਲੋਂ ਪੂਰੀ ਜਾਣਕਾਰੀ ਵੀ ਸਾਂਝੀ ਕਰ ਦਿੱਤੀ ਸੀ